को, नासे सारू जीवन आयच कोनी। आय कोनी रे भिया। तांडेरो विकास कू विय, हा, तांडेम योजना कू आय, हा, कोनी का तांडेरो भलो कू विय करतानी, हा, बा। सेवेनी एकजुटेती काम करो। वा, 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 वा। पार्टी पाडेर अन फळी पाडेर गरज छेई। हा, हा रे। सेवा भाया विटू दांडू रमतू रमतू समाजेन बोध कीदो। हाव रे। कत? हा, तो। सरसी कोठारी खोळामा। वा, वा। सेवालाल महाराज बोध कीदो, एकी मूठ। हा। एकी दांडू, मोई दांडू रमोनी। हा। एकी मूठ। वा रे वा। हा। हा। दुसर वात को डोका टोला। हा, हा। जेर डोका भेक रेविय। हा, वा। हा। पण बोध करो, बोध। वा, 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 वा। एकी मूठ डोका टोला। हा। अन तीसर वात को तिडी मिडी जर करते आयो, हा, तो कला। हमार सरकेन कोरड भरणू लागिय। शाबाश, वा रे वा। हा, बोध कीदो नी भा। हावनी। तरी हम मानेन तयार छेई। छेनी। करण, हा। बाबा, आओ। तांडो गाणा हो गोकुळा। ए, वा, वा, वा। होता कसेन भारी कळा। नानक्या मोठे वेनाती गो। अरे वा। तांडो गोकुळ बणीचा, तांडो गोकुळच छे। बराबर छे नी, हा। जोडगव्हाण हियो, धनकुटे पांगरी हुई। वा, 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 वा। मस्त। हा। निर्णय बी आचो छ आत। वा। सेवा त आची छ। हा, रे। आजी आचो रेणो भा। वा, वा। जे अब नवीन सबचार छ, ये कार्य आचे कर किदे, हा, तो। तो लारेरेन प्रेरणा मळच। वा, वा। हा। हा। आणि हीच तांडेमा, हा, बा। आपण रीत जर चलावू किदे, तो? हे मरणे धरणेप जाणो। हा, हा। एकोबा रेणो, वा। ई आज गरजेर वात छ। अरे वा। कोनी का? हा बा। महाराज, हाव। एती काई वेजा ध्यान करन, ध्यान करन सांभळो। हा बा। ई तम कार्य कररे तो ई वाई जायनी। जायनी, जायनी। हिंगेर पोता, हिंगेर पोता। हा बा। हिंग पूर जरी ठाली वेगी, तरी। पण पोता कच मार माई हिंग वेतो। वा, हिंग कच। वा। हिंगेर पोता जसो, वा। हा, कोनी का? वास पडे देनी। ओसे प्रकारे तम हिंग छो, हिंग फरेवाळ। वा, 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 वा। हा। गाम चाल चलायवाळ। हावनी। तम हिंग ठाली जरी वेगी, पोता जरी ठाले वेगे, हा, तरी तमार वास रेवाळो छो, वास। अरे वा। कारण साधू संत, वा, वा, वा। बाबा, वा, वा। बरका बरका अडके। हा, वा। पण वात कशी वेगी महाराज? कशी वेगी? कागला काडी काडी जमा करतानी लिंबेर माळे माळो मांडरो। वा, वा, वा। गुडे माईती किडी गी न ओन की मामा, हा? तू काम गलत कररोच केला। हावनी। ये सांभाळ लेर। हावनी। नानक्या को भाई मोटो को हितेर जर केतो सांभाळ लेणो। सांभाळ लेणो। अन काई एम नानक्यापणो छ? का हा? जेन 16 कळच वय ती नानक्या छ, जेन 16 कळच। हावनी। आपणे कन 14रोच विचार छ, बरोबर सांभाळेन काई हरकत छ काई? हावनी, सांभाळ जाणू। नानकी छ। हा। बाईन मन अक्कल घालरीच केला। हाव। आताच मांडूच। वा। पण मग बुडे मृत्यू नी। हावनी। हा, हा, मानोच कोनी। काडी काडी जमा कीदो। हा। माळो मांड नाको। हा। इंडा दे नाको, 21 दन घोळो पिला काढ नाको। हा, वा। पिला माळे मन इच्छा चलो। वा रे वा कागला। हा। हा। नानक्या सो ढगाळी हुयो। हुयो, हुयो। एवढी। हा। वाळण पाणी सोबत। सोबत जाय। झाड उंदो पडगो। हा। पिली पिला माळे माईती जे बगल पडे। हा। हात तूट, पग तूट, मातो फूट। हा, धिंगाण रे। पिली पिला अकम पडे वेरे। वा। उनको तो कोण कागला झाड दिखाई नहीं, देखो। हावनी। हा। बाल बच्चा पडे वेरे, हा। मातेम गुड गुड घाल घालन रोयो। वा। रोरो रोरो जना आजी किडी की, मामा, हा, अब रोन काई करीची, की जन मानो कोनी तू। हावनी। म किती नी तू, हा। पण मानो कोनी, अब रोन काई करीची, वा। दुसरे परपंचे सर्व सुरुवात कर। वा, वा। जो संत केरेच, हा, वा। एक दन आपणेन मातेम धूड घाल घालन रोयेर पाळी आव जाय। वा, वा, वा। हा, जन संत किये माने कोनी रे, हा, माने रे। माने कोनी। वा, वा, वा। कोनी का? हा। कारण, हा। बाबा, हा। आपणो जीवन, हा, व्यर्थ न जाव। जाव। और सारू, हा, संत महात्मा कच। काय रे? कोनी का? हा। हा, ई घडी। हा, हा। आचो वागे। हा, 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 हा। चार दन तारू आय दादा गे माई रे। तारू जागे। वेंडो आचो वागे। चार दन तारू आय दादा गे माई रे तारू जागे। आचो वागे। जसो वाघ। वा। एक ना डरकाळी फोडन जर जाळा छोडन चलो गो। हाव रे भिया। सब लोक कची वागेर चाळी छे रे, वागेर चाळी छे। जो वागे नाही। हा, वा। हा, वास करन चले जाव, वास। वा, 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 वा। शेवटेर विनंती छे महाराज। हा, वा। जे वास करन चले गे, वो खोळीम लोक आबे तोणी जायनी। वा, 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 वा। हमार पुसद एरियाम वाघोबा छ वो तो वास। हा, वा। आयेज नी, मनोहर नायक म्हणजे वाघ छ। हा, वा नी। वो सहसा लोक आयेज नी। आये नी, आये नी। पण सोई जरी उपरेर अधिकारी आयो। वा, वा, वा। हे वाघाचं जाळं आहे कसं? हा, वा। याच्यात काही करायचं मत? जमत नाही। आजोनी दयाळू भजन माया तो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। आचो आचो पेटेमा गोको सजन रे। ए धोको मत। म कोनी केरो। हा वा। ज्ञानोबा कच, जाणीव नेणीव भगवंती नाही। अरे वा। म कोनी केरो, मार हा काही अधिकार छ। हा। म्हणजे पामर आहे, काय थोर बना, हा, अन पाईची वाण पाई बरी। हा। म कोनी केरो, जाणीव नेणीव भगवंती नाही, हा। अन हरी उच्चारीन पाई मोक्ष सदा। अरे वा, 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 वा। हा। प्रत्येक वाते प, हा, साधूर, वा। हा, दुमत छे, सहमत छ। शाबास। दुमत छे जा। हा, वनी। हम कर लिया दुमत। हा, हा। हा, पण संतेर, हा, सहमत छ। अरे वा। पण ये जीवनेमा, हा रे। आचो आचो गोको। हा, हा। हा, हा। अन उज हमार, वा, डोकरी डोकरा के। के, के। कोनी के रतन को जतन करो, हा, वक्त आए के बाद खर्च। खर्च करो। महाराज, अरे वा। एक एक बोल साधूर अनमोल छ रे, अनमोल छ। हाव रे भिया। आपणे जीवनेम साधू मळगो। हा, पण। महाराज, हाव। काही करणू साधू मळणू कठीण छ। हाव रे। हा, पण, हा, साधू मळगे आपणेन। हा। बगर चेपल्यार फररे छ। वा, वा। तरी आपण हित करे सारू, हा, आंग पाच कररे छ। वा, वा। हा। हाव रे। अरे, आपणे मनुष्य जन्म कना कळीये। हा। कोनी का? अरे वा, वा। ए बन जावो सुई ना दोरा। आतोने दादा मी आई राम। अरे भाई बोला। तेरा मोर माता श्री कना बारो दादा। देवा गो, गो, दादा, गो, गो। ए या दो, या दो, बेबे मा, गो, गो, दादा। देवा गो, गो, दादा, गो, गो। सुई दोरा। अरे वा। प्रत्येक सुई दोरा बणो। हाव रे भिया। पण सुई दोरा काई कररी छ? हा, देख री। जत भावकीम फाटरो विये शिडो नी। हाव। भावकीम फाटरो विये वो शिडो। वा, वा, वा। सुई दोरा उच काम करत। हाव। संत बणे संत। हा, बणे। सगासेणेम फाटरो विये शिडो। हाव। तांडेम फाटरो विये शिडो। बराबर। कोनी का? लोक शिडेवाळ उडगे। हाव रे भिया। अन तणायवाळ। हा, बरी बात। मुरेई कोनी न उरेई कोनी। वा, वा, वा। कारण तणायेती खिचेती फाटच। हाव। आणि शिडेती, हाव। बाबा, हा, फाटो एक जाग जुडच। वा, वा, वा। कारण सगासेणेम शिडो, हाव रे भिया। भावकीम शिडो। हाव रे। आणि एक कलियुगम जादा करन भावकी फाटरोच। वा, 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 वा। भावकीरो। हाव। पण एक प्रत्येक अब धुणधुणन भावकी पत्रिका आपणा के। वा रे वा। अब कनेर भावकी जमरी कोनी। दुसरो देवारे बेसतानी बाटी काम चलो तरी चालिये। वा। काई, वा, वा। हा, भाई। दुःख वाटच। हा, हा। कोनी का? हा। कारण, हा, बाबा, हा, संत महात्मार पुरावा छ। हा रे। संत महात्मा, अरे वा। ये जीवने प, हा, हा, खूप काही बोल मेले छ। हा, बोले ना भिया। हा, ज्ञानेश्वर महाराज, हा, तुकाराम महाराज, अरे वा। एकनाथ महाराज, हा रे। सेवा भाया, हा, से जीवने पच बोल मेले छ। बोले, बोले। कुणाही मनुष्य जन्म मळीये करन गॅरंटी छेई छा। छेई, छेई। हा, करतानी, हा, हा। साधू संतेन कनवळा आई, कनवळा। हा रे भिया। हा, हा, हा। आचो आचो पेटेमा गोको सजन रे। हा रे। देव धोको मत धोको। अरे वा। अतरातीच कोनी। हा, हा। जग में बन जाओ भलमा। अरे। गीताने मन जाओ कलमा। तो हातेती खालियो धोको। हा, धोया तो पेटेमा। छो। हावा। आपणे कन 5 वर्षेम एकना सत्ता आवच। बराबर। आज कलम लगावचो अन बोलेर काम न पडी चाये। वा, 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 वा। हो ना? हा, हा। कळी का? हा। प्रत्येकेर दुःख कळी चाये अन मलम बण जाई चाये। अरे भिया। जे आपण सरपंच बणावछा नी, हा, हा। वो मलम बणी चाये। वा, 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 वा। हमार सरपंच मलम कोनी बण रे, हमार, हा, हा। पूछ देती है तो। हा, ववडी वात। नूण बण रे, नूण। वा रे वा, वा। नूण बण रे। वा। एवढी राचो ती कारो। एवढी आची छ। परिस्थिती आची छ। महाराज, हा, हा। करतानी साधू संत कच। वा, वा, वा। तांडे तांडेम आज कलम लगावचो। हा, की जेणेकरून। वो भावकीर, हा, हा। मलम बण जाई चाये, तांडेवाळेर मलम बण जाई चाये। हा, वरी। कोनी का? हा, हा। शेजारी पाजारी मलम बण जाई चाये। अरे वा, वा। अन मलम बणेवाळो। हा, वा, एकदम। जीवनेम, हा, वा। तांडोच गोकुळ बणाव, तांडो गोकुळ। बणाव। आचो आचो पेटेमा गो दादा, देवा दो गो दादा दो गो रे। आचो आचो पेटेमा गो दादा, देवा दो गो दादा दो गो रे। करो याता होता नासा। कर जाओ ये तांडेरो विकास। असो सेवेन गाठलो मोको दादा, देवा दो गो माता दो गो रे। आजो आजो पेटेमा गो दादा, देवा दो गो माता दो गो रे। 100 रुपये। हा, शंकर चव्हाण, राहणार जोडगव्हाण। ये भाऊ समुती 100 रुपया सप्रेम भेट, हार्दिक अभिनंदन। चालू भजनेन सुरुवात। हा। केरीच नास मत करो, नासे सारू जीवन आहेच कोनी। आहे कोनी रे भिया। तांडेरो विकास कू विय, हा, तांडेम योजना कू आय, हा, कोनी का तांडेरो भलो कू विय करतानी, हा, वा। सेवेन एकजुटेती काम करो। वा, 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 वा। पार्टी पाडेर अन फळी पाडेर गरज छेई। हा, हा रे। सेवा भाया विटू दांडू रमतू रमतू समाजेन बोध कीदो। हा रे। कत? हा, तो। सरसी कोठारी खोळामा। वा, वा। सेवालाल महाराज बोध कीदो, एकी मूठ। हा। एकी दांडू, मोई दांडू रमोनी। हा। एकी मूठ। वा रे वा। हा। हा। दुसर वात को डोका टोला। वा, हा। जेर डोका फेक रे विय। हा, वा। हा। पण बोध करो, बोध। वा, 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 वा। एकी मूठ डोका टोला। हा। अन तीसर वात को तिडी मिडी जर करते वियो, हा, तो कला। तो हमार सरके नहीं कोरड भरणू लागिय। शाबाश, वा रे वा। हा, बोध कीदो नी भा। हावनी। तरी हम मानेन तयार छेई जा। छेनी। करण, हा। बाबा, आओ। तांडो बणाओ गोकुळा। ए, वा, वा, वा। होता कसेना भारी करा। नानक्या मोठे वेना सीखो। देवा दो गो माता दो गो रे। या तो या तो पेटेमा गो गो दादा। देवा दो गो माता दो गो रे। अरे वा। तांडो गोकुळ बणी चाये, तांडो गोकुळच छे। बराबर छे नी, हा। जोडगव्हाण वियो, धनकुटे पांगरी वी। वा, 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 वा। मस्त। हा। निर्णय बी आचो छ आत। वा। सेवा त आची छ। हा रे। आजी आचो रेणो भा। वा, वा। जे आप नवीन सबचार छ, ये कार्य आचे कर किदे, हा, तो। तो लारेरेन प्रेरणा मळच। वा, वा। हा। हा। आणि हीच तांडेमा, हा, वा। आपण रीत जर चलावू किदे, तो। हे मरणे धरणे जाणो। हा, हा। एकोबा रेणो, वा। ई आज गरजेर वात छ। अरे वा। कोनी का? हा वा। महाराज, हाव। येती काई वेजा ध्यान करन, ध्यान करन सांभळो। हा वा। ई तम कार्य कररे तो ई वाई जायनी। जायनी, जायनी। हिंगेर पोता, हिंगेर पोता। हा वा। हिंग पूर जरी ठाल वेगी, तरी। पण पोता कच मार माई हिंग वेतो। वा, हिंग कच। वा। हिंगेर पोता जसो, वा। हा, कोनी का? वास पडे देनी। ओशे प्रकारे तम हिंग छो हिंग फरेवाळ। वा, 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 वा। हा। गाम चाल चलायवाळ। हावनी। तम हिंग ठाली जरी वेगी, पोता जरी ठाले वेगे, हा, तरी तमार वास रेवाळो छो, वास। अरे वा। कारण साधू संत, वा, वा, वा। बाबा, हा, वा। बरका बरका अडके। हा, वा। पण वात कशी वेगी महाराज? कशी वेगी? कागला काडी काडी जमा करतानी लिंबेर माळे माळो मांडरो। वा, वा, वा। गुडे माईती किडी गी न ओन की मामा, हा? तू काम गलत कररोच केला। हावनी। ये सांभाळ ले। हावनी। नानक्या को भाई मोटो को हितेर जर केतो सांभाळ लेणो। सांभाळ लेणो। अन काई एम नानक्यापणो छ? का हा? जेन 16 कळच वय ती नानक्या छ, जेन 16 कळच। हावनी। आपणे कन 14 रोज विचार छ, बरोबर सांभाळेन काई हरकत छ काई? हावनी, सांभाळ जाणू। नानकी हा। बाईन मन अक्कल घालरीच केला। हाव। आताच मांडूच। वा। पण म बुडेम रूचू नी। हावनी। हा, मारोच कोनी। काळी काळी जमा कीदो। हा। माळो मांड नाको। हा। इंदा दे नाको, 21 दन घोळो, पिला काढ नाको। हा, वा। पिला माळे मन इचरेन चलो गो। वा रे वा कागला। हा। हा। नानक्या सो ढगाळी हुयो। हुयो, हुयो। एवढी। हा। वाळण पाणी सोबत। सोबतच आहे। झाड गुंदो पडगो। हा। पिली पिला माळे माईती जे बगल पडे। हा। हात तूट, पग तूट, मातो फूट। हा, दिंगार। पिली पिला आकम पडे वेरे। वा। रंगो जकोण कागला झाड दिकाई नी देखो। हावनी। हा। बाल बच्चा पडे वेरे। हा। मातेम गुड गुड घाल घालन रोयो। वा। रो रो जना आजी कीडी की मामा। हा। अब रोन काई करीची? की जन मानो कोनी तू। हावनी। म कीती नी तू। हा। पण मानो कोनी, अब रोन काई करीची? दुसरे परपंचे सर्व सुरुवात कर। वा, वा। जो संत केरेच, हा, वा। एक दन आपणे मातेम धूड घाल घालन रोयेर पाळी आव जाय। वा, वा, वा। हा, जन संत किये माने कोनी रे, हा, माने रे। माने कोनी। वा, वा, वा। कोनी का? हा। कारण, हा। बाबा, हा। आपणो जीवन, हा, व्यर्थ न जाव। जाव। सारू, हा, संत महात्मा कच। काय रे? कोनी का? हा। हा, ई घडी। हा, हा। आचो वागे। हा, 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 हा। चार दन दारू आय दादा गे माई दे। दारू जागे। वेंडो आचो वागे। चार दन दारू आय दादा गे माई दे दारू जागे। आचो वागे। चार दन दारू आय दादा गे माई दे दारू जागे। चार दन दारू आय दादा गे माई दे दारू जागे। जसो वाघ वा। एक ना डरकाळी फोडन जर जाळा छोडन चलो गो। हाव रे भिया। सहज लोक कची वाघेर जाळी छे रे, वाघेर जाळी छे। वाघे नाही। हाव। हा, वास करन चले जाव, वा। शेवटेर विनंती छे महाराज, हाव। जे वास करन चले गे, वो खोळीम लोक आबे तोणी जाय नी। वा, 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 वा। हमार पुसद एरियाम वाघोबा छ तो वास। हाव। आयेज नी, मनोहर नायक म्हणजे वाघ छ। हाव नी। वो सहसा लोक आयेज नी। आये नी, आये नी। पण सोई जरी उपरेर अधिकारी आयो। वा, वा, वा। हे वाघाचं जाळं आहे कसं? हाव नी। याच्यात काही करायचं मत। जमत नाही। आजो नी दयाळू भजने माया।